नमस्कार प्रणाम स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर भैया। आज उपस्थित बानी रुआ सबके बीच में लेके भोजपुरी नवरात्रि स्पेशल देवी गीत। बहुत बढ़िया गीत के रचना कैले बानी भैया और दिल से बताओ तनी कि नया म्यूजिक बनवा के बढ़िया ढंग से गायकी कर देता नी तो गाना 100% बच जाए भैया। बहुत मस्त मैटर लिखले बानी। चलिए मैटर के शुरुआत कर लिया, लेकिन शुरुआत कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी या सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, अच्छा मैटर हुआ कि नहीं मिलत, अगर हमारा चैनल पर आ गए बनी भैया तो निश्चिंत हो जाए, निराश भइला की जरूरत नहीं है। रहुआ जैसन भी मैटर चाहत होखब लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के मन पसंद के मैटर मिले भैया। काहे कि हम हर तरह के मैटर लिखे नहीं, चाहे हिंदी में चाहे भोजपुरी में, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, देवी गीत, भोला भजन, पारंपरिक गीत और चाहे सीजनली कोनो गाना रुआ लिखवा सकता नहीं। बिल्कुल उचित मूल्य पर हुआ के व्हाट्सअप के जरिए गाना मिल जाए भैया। अगर हमारा चैनल पर नया बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली ताकि हर रोज़ रुआ के नया नया अपडेट मिलत रहे। और हाँ, एगो बात और कहल चाह भैया कि रुआ अगर नया म्यूजिक भी बनवावे के चाहता नहीं तो बेहिचक संपर्क कर सकता नहीं, डिस्क्रिप्शन में नंबर बाटे। आज के मुखड़ा स्टार्ट कर लिया। कैसे आज के मुखड़ा बा कैसे गावे के बाटे। एगो धुन बड़ा गर्दा किले बा मार्केट में, अरे बोला ये भौजी क से कबूतर, यह वाला लैया है, लेकिन यही ले पर लिखले बानी। अरे ऊंचे पहाड़ पर मैहर वाली जे कर महिमा हवे निराली, उनका दुआरे जे भी जाला ओकर सपना पूर्ण हो जाला। अरे ऊंचे पहाड़ पर मैहर वाली जे कर महिमा हवे निराली, उनका दुआरे जे भी जाला ओकर सपना पूर्ण हो जाला। हई सबका ले दानी सुन मैया महारानी, जे भी दर्शन करेला होखे जीवन धन। कि झूमे भगती में मन, झूमे भगती में मन, झूमे भगती में मन, झूमे भगती में मन। ऊंचे पहाड़ पर मैहर वाली जे कर महिमा हवे निराली, उनका दुआरा जे भी जाला ओकर सपना पूर्ण हो जाला। हई सबका ले दानी सुन मैया महारानी, जे भी दर्शन करेला होखे जीवन धन। कि झूमे भगती में मन, झूमे भगती में मन, झूमे भगती में मन, झूमे भगती में मन। तो उम्मीद करता नहीं भैया ये मुखड़ा रुआ सबन के अच्छा लागल हुई। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक रुआ संपर्क कर सकता नहीं। हमारे कॉन्टैक्ट नंबर बाटे 8874473128 8874473128। रुआ बेहिचक कॉल कर सकीले कोनो भी प्रकार के मैटर लिखवावे खतरा। अब वीडियो पसंद आयल हुई तो एगो लाइक एगो कमेंट करब। चैनल पर नया होखे तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिला तनी अगला वीडियो में कुछ नया गाने के साथ। तब तक के लिए नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद जय भारत।